उगडास येताना दोळ्यात दुकां येता ताच्या सोंपतो संवसार पावता सुर्गेच्या दारार पावतो स्वर्गार संवसारांतली मनशांक सोदता पूण भेट जाता स्वर्गार सोरी इश्टाक आनीक आत्म्याक वेंकेन दवरून व्हरतात ताका सोर्गीच्या दारार कितें पळयतलो चिंतनांनी तो घुस्पोता स्वर्गार सगलें चोकता त्या उजवाडान दिश्टी पडटात आंजून राकोक भोंवतात सगल्या आत्म्याक आत्म्याक रोजा सोदाच करचे आमी दीस रात पावतेले तांकां मागल्यार आमी भाव वारता सगले आत्मे देवाक दिन वाचता सोर्गी राजात बरें केल्यार स्वर्ग फावो जातले संवसारांत ला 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 La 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 la